इसराइल जी गजा में 150 ॾींहं बि दहशतगर्दी जारी। रात सां हमलनि में वधीक 33 फ़लस्तीनी शहीद, केतिरा ई ज़ख़्मी। रफ़ा में घरनि ते बमबारी सबबि 17 नसीरात पनाहगीर कैंप में 2 फ़लस्तीनी शहीद। ॾखण गजा जे इलाइक़े अल-ज़ैतून ते हमले में केतिरा ई माण्हू शहीद। हिकु साल में सभ खां वॾो छापो, 55 माण्हू गिरफ़्तार। होॾां गजा जे अस्पतालनि में बुख विॻे हयातूं विञाईंदड़ ॿारनि जो अंग सोरा थी वियो। 7 अक्टूबर खां हींअर ताईं 3524 फ़लस्तीनी शहीद ऐं 72,000 ज़ख़्मी थी चुका। शहीदनि में 13,430 ॿारड़ा ऐं 8,900 औरतूं शामिल। गजा में जंगबंदी वारे ठहराव ते अमेरिकी वीटो बाबति बहस लाइ गॾियल क़ौमुनि ते जनरल असेंबली जो इजलास। अमेरिकी नुमाइंदे रॉबर्ट वेड जो चवणु आहे त वॉशिंगटन गजा बाबति नए ठहराव जे मसवदे ते कमु करे रहियो आहे, जंहिंसां आरज़ी जंगबंदी, कैदियुनि जी आज़ादी, गजा में इमदाद पहुचाइण में मदद मिलंदी। गॾियल क़ौमुनि में फ़लस्तीन जे नुमाइंदे रियाज़ मंसूर जो चवणु हो त इसराइल खे मिलियल छूट ख़तमु थियणु घुरिजे। वक़्तु अची वियो आहे त इसराइल जो एहतसाब कयो वञे। पाकिस्तानी नुमाइंदे मुनीर अकरम चयो त इसराइल खे गजा में फ़लस्तीनियुनि जी नस्लकुशी ते जवाबदार करार ॾिनो वञे। फ़लस्तीनियुनि खे आलमी ठहराउनि मूजिबि हक़ मिलणु घुरिजनि। शहबाज शरीफ ऐं संदसि हुकूमत सां गॾिजी कमु कंदासीं। अमेरिकी पढ़ी खाते जे तर्जुमान मैथ्यू मिलर जो चवणु आहे त ख़ुशहाल ऐं जमहूरी पाकिस्तान अमेरिका ऐं पाकिस्तान जे मफ़ाद लाइ अहम सम्झूं था। अमेरिका पाकिस्तान सां लाॻापनि खे क़दर जी नज़र सां ॾिसे थो। पाकिस्तान पुराणो हिसेदार आहे। मरियम नवाज़ जो वज़ीर आला थियणु पाकिस्तान जी सियासत लाइ अहम आहे। औरतुनि खे सियासी धारा में शामिल करण लाइ पाकिस्तान सां सहकार कंदासीं। पीपी चेयरमैन पारां 9 में साने बाबति चीफ जस्टिस जी सरबराही में जांच कमीशन जोड़ण जो मुतालबो। बिलावल भुट्टो ज़रदारी मुल्क जे मसइलनि जे हल लाइ समूरनि पार्लिमानी जमातनि खे गॾिजी मिसाकी मईशत ऐं मिसाकी जमहूरियत माहिदो करण जी आछ करे छॾी। बिलावल भुट्टो ज़रदारी क़ौमी असेंबली में ख़िताब कंदे चयो आहे त जेकॾहिं को आइन जी भनकड़ी करे थो त उनखे सज़ा मिलणु घुरिजे। वज़ीर आज़म खे गुज़ारिश आहे त कमीशन जोड़ण लाइ चीफ जस्टिस खे दरख़्वास्त करे। अरिड़हनि वज़ारतनि जो ख़र्च 382 अरब रुपया थिए थो। शहबाज शरीफ़ इनक़लाबी क़दम खणी उभे वज़ारतूं ख़तमु करे सघे थो। अशराफिया खे सालियानो 1500 अरब रुपया सब्सिडी ॾिनी वञे थी, जंहिंखे ख़तमु कयो वञे। भाणे बिजली अचे कारखाननि जी सब्सिडी ख़तमु कई वञे। टारगेट खां वधीक सेस टैक्स जमा थिए त उहो सूबे खे ॾिनो वञे। ऐवान खे मज़बूत करण लाइ खेनि फ़ैसिला करणु घुरिजनि। सदारती उम्मीदवार महमूद ख़ान असदसई जे घर ते छापे जी मज़म्मत, जांच जी अपील। इस्तकाम पाकिस्तान पार्टी जो सदारती इलेक्शन में आसिफ अली ज़रदारी खे वोट ॾियण जो फ़ैसिलो। यूसुफ रज़ा गिलानी, इसहाक डार, खुर्शीद शाह, नवीद कमर ऐं वेंची अलीम ख़ान जे घर आमद। इस्तकाम पाकिस्तान पार्टी जे सदर अलीम ख़ान जो चवणु हो त मुल्क खे गॾिजी मसइलनि मां कढी सघिजे थो। आसिफ अली ज़रदारी जे सदर थियण सां मुल्क में मुफ़ाहमती पॉलिसी खे हथी मिलंदी। इलेक्शन कमीशन सुन्नी इत्तेहाद काउंसिल जे मख़सूस सीटूं ॾियण जी दरख़्वास्त रद्द करे छॾी। सुन्नी इत्तेहाद काउंसिल औरतुनि ऐं अक़लियतुनि जी मख़सूस सीटनि जी हक़दार नाहे। इलेक्शन कमीशन सुन्नी इत्तेहाद काउंसिल जी मख़सूस सीटूं ॾियण जी दरख़्वास्त जो महफ़ूज़ फ़ैसिलो जारी कयो। सुन्नी इत्तेहाद काउंसिल मख़सूस सीटनि जी तरजीह फ़हरिस्त जमा नाहे कराई। पीटीआई पारां इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले खे चैलेंज करण जो फ़ैसिलो। बैरिस्टर अली ज़फ़र जो चवणु आहे त सदारती ऐं सेनेट इलेक्शन असांखे मंज़ूर नाहे।